जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आज के मोर नया चैनल में, नया व्लॉग वीडियो में और कलेक्शन वीडियो में, जेमे आप मन ला एक से एक ट्रेंडिंग से कलेक्शन देखे ला मिलही, जे कि बहुत ज़्यादा धमाकेदार और सुपरहिट रहने वाला है। तो आप मन ह व्लॉग में कंटिन्यू बने रहो, आप मन ला एक एक करके दिखात हूँ मैं ह। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला आप मन की फेवरेट मोस्ट डिमांडिंग साड़ी में से एक साड़ी, ये देख सकते हो, बंधेज के साड़ी। ये साड़ी के ना आप मन ला बहुत ज़्यादा इंतजार रहिस हे। जेन ला भी बुकिंग करना है, 1200 रुपये का प्राइस रहने वाला है, फटाक से बुक कर सकते हो। ये ओरिजिनल हरे, आप मन ह देख सकते हो, बहुत प्यारा है। ये आने वाला है एकर ब्लाउज पीस, एक पीस मैं आप मन ला दिखाता हूँ। ये डिज़ाइन नंबर है, ना कि प्राइस, ठीक है। ये देख सकते हो, कुछ यूनिक पैटर्न में बने हुए हैं और एकदम प्यारा लगत हे। एकर आप मन ह पास से भी देख सकते हो एकर क्वालिटी ला। ये देखो, कितना मस्त लगत हे, है ना। ये एकदम हैवी रिच, बहुत सारा आए रहिस हे, लेकिन ओमन ह बुक होगे, तो इतना लिमिटेड पीस ही बचे हे, है ना। जेन ला भी ऑर्डर करना है, आप मन तुरंत से बुक कर लू। ये व्हाट्सएप में ही बुकिंग हो जाथे, सिर्फ स्टॉक अवेलेबल है बोले से ही एकर बुकिंग चालू हो जाथे, है ना। तो ये दो पीस अवेलेबल है नीला कलर में। ओकर बाद ये वाला नीला में भी दो कलर, दो पीस अवेलेबल है। ये 1050 वाला हरे, जो कि आप मन ला इस टाइप के चालू हो गई, नहीं होएगा? हो गया। तो ये देख सकते हो, एकर नेक्स्ट ये कुछ इस तरह से रहने वाला है। 1050 एकर एमआरपी सेम है, क्वालिटी सेम मिलही आप मन ला, मात्र जो वर्क है ना, वो थोड़ा सा 19-20 के फर्क है। और इतना सुंदर है, आप मन ह देख सकते हो। ये तो रहिस हे सेकंड। ओकर बाद आप मन ला रानी पिंक कलर में कुछ ही स्टॉक मिल पाही, जेन ला भी ऑर्डर करना है, आप मन तुरंत से ऑर्डर करो। ये वाला 1100 एमआरपी वाला हरे, ये देख सकते हो, है ना। तो जेन ला भी पसंद है, आप मन ह तुरंत से स्क्रीनशॉट ले लो और व्हाट्सअप करत जाओ। क्वालिटी सेम आने वाला है, बस 19-20 के ही फर्क रहथे दोनों में। ये एकदम ओरिजिनल बंधेज साड़ी हरे, जो कि बहुत प्यारा और बहुत ट्रेंडिंग साड़ी। ओकर बाद आप मन ला ये वाला पीस, तीन से चार पीस मिल जाही, तीन पीस अवेलेबल है वाइन कलर, जे कि वियर करे के बाद इतना सुंदर लगथे, इतना सुंदर लगथे, ये देखो, है ना। तो जेन ला भी ऑर्डर करना है, आप मन ह तुरंत से दिए हुए नंबर पे स्क्रीनशॉट लेना है और अपन व्हाट्सएप में बुकिंग कर लेना है। ये वाला स्टॉक एक ही पीस बचे हुए हैं, जेन ला भी पसंद है तुरंत से बुक कर सकते हो, ठीक है। ये ओरिजिनल बंधेज के साड़ी हरे मन ह, ब्लाउज आप मन देख सकते हो, फुल हैवी आने वाला है ये स्लीव्स में, बाकी प्लेन रहने वाला है। और साड़ी की बात करें तो ओरिजिनल गोटा पट्टी के वर्क करे गए हैं, ये देखो सीक्वेंस, कसीदा वगैरह के वर्क करे गए, बहुत प्यारा है। ये हा ओरिजिनल हरे, जो ओरिजिनल अपन आथे ना जयपुरी कलेक्शन चुनरी प्रिंट में, वही कलेक्शन हरे। ये पूरा साड़ी आप मन देख सकते हो, कितना बेहतरीन लगत है, ठीक है। तो ये जस्ट अपलोड होने वाला है ये वाला वीडियो ह, तो आप मन ह तुरंत तुरंत से बुक कर लू। ओकर बाद ये वाला साड़ी भी रीस्टॉक हो चुके हैं, जेन ला भी पसंद है आप मन तुरंत से ऑर्डर कर लू। एमे कलर चार्ट की बात करें तो आप मन ला मिल जाही ये कलर, दो तीन कलर, चार कलर और ये पांच कलर। जे भी कलर आप मन ला पसंद होही, तुरंत से दिए हुए नंबर पे स्क्रीनशॉट लेना है, व्हाट्सअप करना है। ये कर एक पीस मैं ओपन करके दिखा ही देता हूँ आप मन ला। ये देखो, ये हरे ओरिजिनल, है ना, बहुत प्यारा है। ये जल्दी खराब वराब बिल्कुल भी नहीं होय, निकले विकले भी नहीं बिल्कुल भी। और क्वालिटी आप मन ला देख ही सकते हो कितना अच्छा है। ये ना 1920, 2000 रुपये में बिकत रहिस ना पहले, लेकिन अभी आप मन ला 1550 में। और एकर कॉपी भी आ चुके हे, जे कि आप मन ला 1000, 1200 में भी मिल जाही। मैं आप मन ला नेक्स्ट वीडियो में दिखाऊँ, काबर कि मोर पास भी वो स्टॉक आ चुके हैं। और लेकिन जो क्वालिटी एमे है ना, वो में नहीं है। और ये देख सकते हो, ये पीला कलर, तो ये पीला कलर कौन सा डिज़ाइन है, आप मन देखना चाहते हो तो मैं आप मन ला दिखा देता हूँ मटका वाला डिज़ाइन, जे कि आप मन ला बहुत ज़्यादा पसंद रहिस हेवे। तो फाइनली आप मन के इंतजार खत्म। ये रानी कलर और एक आहे रेड कलर, ठीक है। सब इसे बाजू से, तो ये देख सकते हो। तो एकर एक पीस मैं आप मन ला ओपन करके दिखात हूँ, ताकि आप मन ला समझ में आ जाए। ये देखो, ये हरे संगवारी हो मटका डिज़ाइन। आप मन ला बहुत ज़्यादा इंतजार रहिस हे। यहाँ पे पूरा मटका से बने हुए काम है, स्टोन के वर्क है और ये क्वालिटी आप मन देख सकते हो, एकदम सॉफ्ट मटेरियल में है, बहुत प्यारा है। ये स्टॉक अभी बहुत चलत हे, ये दुकान से ही आउट ऑफ स्टॉक हो जात हे, तो आप मन ह जल्दी जल्दी से दिए हुए नंबर पे व्हाट्सअप कर लो और अपन ऑर्डर बुक करत जाओ। बहुत प्यारा कलेक्शन है, ये देख सकते हो। और ये आने वाला है एकर ब्लाउज पीस, कुछ इस टाइप के, ठीक है। तो आज के कलेक्शन आप मन ला कैसे लगिस बताओ। आज के वीडियो बस यहीं तक है। नेक्स्ट वीडियो आप मन ला थोड़ा देर बाद मतलब शूट करूँ, जे कि आप मन ला शाम को मिलही। ये अभी जस्ट डलने वाला है, तो जे भी स्टॉक पसंद आत ना तुरंत से बुक कर लूँ। ये वाला बहुत प्यारा है, लिमिटेड स्टॉक है, जल्दी जल्दी से ऑर्डर कर लो, ठीक है। ये देखो, एमे आप मन ला रेड कलर जितना पीस चाहिए, रेड कलर भी मिल जाही, ग्रीन चाहिए, सॉरी, वाइन चाहिए, वाइन भी मिल जाही, पिंक चाहिए, पिंक भी मिल जाही, येलो चाहिए, येलो भी मिल जाही। जो कलर भी चाहो आप मन, जितना पीस भी चाहो, उतना पीस आप मन ला मिल जाही, ठीक है। तो कैसे लगिस जरूर से बताओ। चलो मिलता है नए कलेक्शन के साथ।